मिनट रहे हमर मरद ना कमाला हमर मरद हमनी के ना कमाला ठीक बनो जने पच माई दारी चढ़ैले बियानो तोरा बनात रहलो देख ली दीदी जी हम भले 10 साल जेल काट लेम लेकिन हम जिंदा ना छोड़म बात पैसा पा दे तो सही नो गाजरा मुड़े में काट के चल जेबू काहे ना जी काहे ना काट हमनी के मारे धक्का रेतियो देम समझ गनी चढ़बे का झाड़ू तब जाके बर्तन धो देम पूरा इतना कचरा लागल बा कारण दीदी जी कहाँ गई कभी से हम काम करत तनी आ उ लोग जाके घर में सुता रहत अड़ी जा छुटकी हाँ दीदी जी अरे क्या करते रे आई है जो झाड़ू लगातन का हां ये करत रन के जिंदगी त ई में न बीती घर के काम धंधा करे में झाड़ू पोछा करे में आ बर्तन उठन धोवे में अब का करम बानी जा तो कसहू तो करही के पड़ी तू ही बताओ छोटकी दीदी जी के परसों दिन फुआ आई रहली काची परसों दिन फुआ गईली ओकरा पहले उनकर मौसी आइरी मौसी के पतो आइरी बताओ उनकर हमेशा हित गण आवते रहतन घर में फिर कोनो बुलाते का कोनो के कहते न कि छोड़ के तनी निक बारू खाना बना दे हमारे माई आवती अब तू ही बताऊ हाय ओ भगवान जी घर में रोज छानले तानले मुर्गे मीट मछली बनत रही तो घर चली ना ई तो साला हैया तना काम करे कम बा कि अपन माइयो के बोलावा तड़ी तू सोच छोटकी कि उ अपन माई के बोलावा तड़ी हम अपन माई के बोला ले तू अपन माई के बोला ले बिस तो घर में झगड़ा रखल बा के नहीं खे रखले बा साफ रखल बा झगड़ा का कहीं हमरा कहते कि जो तन के निमन अरी बरी पकौड़ा पकड़ी बना दे कनी कि नहीं खे बेसन जी तो कहते छोड़ दी कहीं नु कि जाके अपन ले के बना के खा बना के खियावा अपन माता दी हमनी के जांगरा नहीं खे पैसा परेला कहिया नु के देखा हमर माई आवत एनु तो चाहत से कि हमर माई मत या उनकर जांगरा में मंगरा लगल बा काम ना करिहन खाली सुता रहियन घर में अब तू ही बता एकर हित त नहीं कसने थे जब फोन करते जेकरा के उहे आ जता मुंह उठा के सोचे के चाहिए कि ना त बेटी टटी लागे बेटी के घर का पहले पानी ना पियत रहन अब उनकर माई कैसन बिया कि जब मन तब आ जाले लाज ना लगेला हमनी के मतरिया ही हमार माई कहले कि ना बेटा तर बियाह से देखल तारू अपन घर हमनी के अपन घरे पड़ल बन जे तू अपन हम ऐसे ही कहनी कि ए मैं आऊ ना तनी तोरा से मिल लेती घूमे चलती जे तो कहती कि ना रे हम बेटी के घर के पानी तक ना पियनी हम कैसे आ जाए ओए तक कैसन बुढ़िया बिया ए दादा आ देखिए आई नु तो देखिए एकर कितना तो ऐसा निखन जानो कि एक दिन में आ रहा हमें चल जाए 5 दिन 10 दिन एकदम खाइहन जे पिहन जा चेंज तब जइहन जे अरे ओकर माई त और जल्दी ना जाले ए दादा जोन घर में बना के धैले रहन जा उहो निकाल के खा जाले डर लगता अब हमनी के बोलल ना जाला बड़ा डर लगता कि के दिन कैसे यहाँ कितना दिन रहियन नु जय के नाम न लेवेली आदमी के आदमी खटत खटत एथि रहला तो हम आपकी हाली सतरिए जाइम कौन के राउ जांगरा का भेल बा राउए करे आज तक दीदी जी इतना उनकर हित ना ताइलन कहियो एगो काम छुके कइले होयन खाली घर में बैठा लिए ना मार बती एन त बती हाथ बती दिन से रात आ रात से दिन को दिहन हां तो हम ये करम बाल बच्चा के नहावाइम धोवाइम कपड़ा फिचम खियाई मैं ले जाके घर में सूत जाइम तब वो करत रही हम तू तो सूत जेबी हम कने सुतम तू ही बताओ हम बोलन हो त हमरा के हम ही बेकार हो जाम कि ना ऐसे करते लेकिन तू ठीक है कहते से बताओ बर्दाश्त करे भरना कोई बर्दाश्त करी छोड़ दे हम रौरो कितना करम उ भैसा नियन भइल बिया काम ना करी खाली इतना तक एथी कमीनी खा खा के दे दे के न कहां ले एकरा भी देला सना कहां ले कोनी के लुगा झुलाई देली का जाने कहां ले देवेली देख छोट के हम कहतन दीदी जाइम तो कहती के घर में कुछ नहीं खे लाइहन नु तो बनी ना लेहन त ना बनी हम कह देनी के बेसन उसन नहीं आदमी सोचेला कि चलो पैसा जुटाइले बानी त गहना गुड़िया बना ले हम ई बनावे दीही मैं तो पैसा मांग लेती है हम लेगा के कल कापी ना दीदी जी कहने ए दीदी जी तनी 20 रुपया देही ना और के कापी दे के स्कूले भेज दी ना देली उनकर भी पैसे ने कहती कि हमरा भी 2 रुपया जहर खाए के नहीं के तोरा के हम 20 रुपया कापी लावे के दे दी माई बोला खाती पैसा हो गेल है ए त हमर भौक मार देला कि कहने दीदी जी बेसन नहीं के तो कहते कि रुक हमारा माई आवती है पैसा के दिक्कत बटे 1500 रुपया तो हम ओकरा के खड़े खड़े उड़ा देम तुम कहनी तो कहते कि काहे हमारे माई बे तो करक हम तो ना करी तू ही बता हमर लड़का 2 दिन से स्कूले नहीं जाते ओकरा भी 20 रुपया ने के कापे ओकरा की हम एक जान पैसा मरद देता सब उहे रख लेती है छोड़ दे हमारा मर्दे मौग बनी कामा भेणुआ सब को कहला मेहर मौग न भौजाई मौग हो गेल बटुए जान छोटकी सही में मैं जीप पिट पिटा कर रह गेल भाई तब काटे उनकर इशारा पे चलते बड़न जात दोनों तीनों जाता नहीं हम चुपचाप तान के बैठा रहे जोन होई तो देखाई भले मालगा बिल करा दे हमारे बर्दाश्त सब नहीं के ओखर जाई हम करला कहते नहीं फोन करके देखो हो कैसे माई के बोलावती है हाँ तो हम उनका से कम नहीं की बाल बच्चा के खियाइम करम जाके रूम में सूत जाइम अंदर से कवाड़ी बंद करके उनकर जंगरा मंगरा लगल बका खा के मोटाइल भाई ऐसा ही जाके करत रह अपन
हाँ करी कोनो काम कहत नहीं तो एकनी से कामो नहीं के होत का जाने सब कहाँ गली सन आंगना बहार देनी बाकी खाना का बनल कि ना बनल माई आवते होई कुछ दिन में अबे करी माई हमार ए मछली छटकी का हाजी अरे बन गल खाना तबीयत खराब है कपार दुखाता मैं ना बनी आही रे माई हमर माई के खबर सुने ली सन तकन के विपद छा जाला बना के कर के देबो करी लेनु तब एकनी के रस ना रसेला अच्छा सवत लोग रुकल लोग तार लोग के खाइल पे सब निकालतनी हाथना बना बना के निमन निमन चिका चिका नु खाता लोग लिया लिया के देहिला तो जइबे ना करम बाजारी लिए खाती खइहा लोग का खइबो लोग मुंह भुकवा दे तरी सन दादा अब ना बनी खाना अजी बना ली हमारे ना बनी आ छोटकी का करती है ओकर हाथ में दही जमल बा अजी हमर लइका रोता टे हम सुतल बानी हां लइका के पिया दे के दिन में मोटवा द कि बीमार उमर पड़ जाई पानी उनी चढ़ जाई तारा विपत पड़ो ठीक बानू चुपचाप सुते दी चुप चाप के काम कर ना तो भूखे एकदम सबन जना के चिन्हतो नहीं खिलो हमरा के रख दे हम जंगल ले ले बनी नु अपन बना के खियाई अरे तो तोनिए के का जंगल से खाइले मोटाइले का रे तोनियो का बात खासन बाप रे बाप ऐसन तक गोतनी ना देखनी है ए जे के गोतनी बाड़ी सन के हाथ पलेले रह तरी सन ए बाबूनी अरे माई का है माई अरे केनिया बाड़ी रे अरे ने माई अंगना में बैठल बन चौखाटवा पर आओ अबा हम देर से आइल बनी देख तनी हो जे बैठ गइनी केनिया बाड़ू सन अरे केने आई रे माई हाथ ना हई उम्र में सामान लिए का जरूरत रहे का करी हो बेटी टटी के जिंदगी भर ढोही के ना का जरूरत बा के हाथ में कपड़ा लेके चली बैठ का कुल हालचाल बट समाचार बता सब ठीक बा तोरा साड़ी ना रहले रे माई मन फोन करू न बचिया त चलिए हम साड़ी त बटलई बाड़ी से मन करता पहिने के नई अरे छोटकी पानी लेके आओ रे हमरा माई आ गइल आय रे माई सब ठीक बाटे नु काहे रे तबीयत ठीक न का जानी काहे न बुखार लागल बा महीना दिन से चले जाई साड़ी आज बाजारिया पर छूटत डॉक्टरवा नइखे। बैठल है ओकरे से देखत तो बुखार बाटे अंदर रे तार फाइड को तन सकी टूर फाइड का अरे ना रे तेर बैठ ना बुखार होई तू काम चिलता फिरता आदमी बड़े बाबूनी कहां होता हमनी के पैसा रुपया बा के हमनी के अरे अभी बेटी दामाद जिंदा उतना जान पैसा ले। के सोचे के नहीं खे ले, कैसे तनी- पैसा आज छुटकी बजैला में तनी सतु अतु ले लेबनी हमें तनी तो के ना अथु लेके इनी का करे साड़ी साया ब्लाउज हां पूरा नहीं पुरान बा नया नहीं के अच्छा चल जाए दे हम एने से दे देम ना दुबारा इला नियर बाड़ू आ का करी ए माई तो एगो टेंशन बा तो के 10 गो टेंशन बा ए माई बना के लिया के देबो करिला सामान आ कहली सन हई ना हो तक फोन पे न कोई ना कि जेतना एक में बाड़ू उतना लूट के रखल फिर अलगावा होइला के बाद ना वे काम अरे करी का करिए माई ना करम त गोतियो नहीं हंसिया सनो तब का बे देवरन का कमाई बाटे न जाए दे माई। धल एलआईसी ओलआईसी खोलवा ए माई खोले दूधू के इलायची खोले बड़े अपना नाम है गुनगरा नाम है बाटे हां ठीक कर तड़ो पैसा रुपया रे त कामे आई कि 2 टेलर बालू गिरवाल बनी 1 टेलर ईटा जनली से आका करम नु दूसर का जमीनिया बाटे नु रोडवा पके ओई बनवामो तनी एकनी के देखने छक छका देतनी ना वही जा तू रही है ए जा इनहन के ना ई जना रे में माई जन दी देखत ये सब माटी घटी कर रही हो साड़ी लेटा जाता है पानी बरसात में उ दिक्कत हो जाला न माई के का जानत रे माई जान तोड़ बनी कहतनी कि पैसा रुपया कबले दामाद हमार जवान रही कि तो के कमाइया ये माई दामाद के छोड़े ना उ तो कम कमाला ने माई सबसे ज्यादा नु छोट के बिया मजली के दुलावा कमाला सब कमीनी हमरे के देवेला सो और मेरा के ना देवेला सो माल काई मने सुन ना माई 5 करोड़ रुपया रखले बनी 5 करोड़ 5 करोड़ कितनी हो रे बाबू अरे बहुत पैसा होला 2-3 बोरिया होला समझ ले ई काम ठीक कइले बड़ू अच्छा बचिया तरी एगो जमीन ले ले बनी ले लू 5 लाख काठा 2 काठा ले लेबन 10 लाख में ठीक कइलू लेके हो जल्दी से। जानते सुन ना बड़ू माई मैं चानी मत तोर बेटी एक 10 मंजिल बनाई गदगदा के घर तनी हमो के 10,000 दे देती सुन माई ले लिए ए माई पैसा के दुख नहीं के सोच मत आ जान ले माई आ पैसा के तो दुख हले नहीं हम तो कहीं कि हमारे लड़की चतुर ना निकली त फिर पैदा कइले का ये माई सोना चांदी हमर देखबे तो देखते रह जइबे उहे न कहतनी बेटी कि जेवन चीज
चीज तू यही उम्र में धल फिर तक के बुढ़ापा में कमाता टे उहे न बेच अरे माई सोचते बानी कि तनी घरवा बना लेनो आ टाइल्स मारवा लगाई माई एसी फेसी रही आ गाड़ी नैनो गाड़ी किन तनी उ रही हमके घर साफ करे खातिर रखिए मन बैक रे माई बैठल बैठल खाली ऑर्डर करी नौकर छकर रखम। हां ई बात ठीक कह तो तनी पानी ना दे एक गिलास पी ले बचिया। ए छटकी पानी लिया रे माई के हमार जानते माई तो चिल्लातन दाना नौकर रखम नु बस कहेंगे ये लिया वो लिया तो तुरंत लिया के दिया सन ठीक न बा। अरे तू खाली बोलत रही है माई बेटी की कमाई में दामाद की कमाई में बुढ़ापा में तो करम न तो बेटी छटी काहे खातिर बने एक खातिर बनी माई रे ठंडा बर्फ मशीन लगैया सब ओइ में सूत तब अरे ठंडा बर्फ मशीन ना एसी कहाला रे माई एसी चल ठीक है ना आ हमनी के जुग जमाना में तो पंखे ना काम करत रहो चल पक चुप पहल के जब एक मैं रात भर सुतल नहीं कि काहे के रात भर तोरे दामाद बतियैल हन। हां तो भाई दिन भर पैसा कमाया दिन भर काम करे त रहते मन अपन परिवार से हाल समाचार लियो कहानिया चल बनी तन दुख और दे गैस का दवाई खा ली गैस के दवाई हां चल रख दे ने रख दे ले त बनी बेगावा निखुई त ले लिया तू का करबू जे पैसा ए माई हमारे का 10 गो ऐसन बैग किन देम एक दिन में चल तोरा आपके सूटकेस किन के देम बस ढुंगरावट ले आबे। अरे ना रे बबनी हमू ना ले लाज लगी हमार बा आई रे माई लाज ना लगी माई अरे राम चल आओ देते बनी कावा नाही घर में रखले कबर गुल बाटे तनको कोई के चिंता बा कि तनी के ठोक देम त कितना ही ढक हिलताटे एही से कोई के ना देवे के चाहे आदमी अपन सामान दे देते ना तो गांव घर के आदमी ले जाता वन तो कसम बिगाड़ के तोड़ के फोड़ के ले जाके आके दे देता वन ये नु कहला कि अपन नानी आदमी नहीं के समझता आजकल देला के देला न हो गुल बाटे उखाड़ के कहतन कि ए भौजा ई का करी दतुन काटत रहनी ह आथी हो गुलटे गिर गुल हटे बताओ दतुन काटे से भइल बाटा ई एकर दांत ई जोन धार रे मैं मोड़ा गुल बाटे बुझाता कि लकड़ी काटल बा आज के बाद काने पकड़ते कि कोनो साइड हम देबे ना करम मसे हथौड़ी गोई रहे तो बेट फेंक के देता मन कि ना बेट टूट गुल बाटे कोई ना अपना घरे कि ना जी कोई के ना देनी कोई के ना देनी तो छोटा की नु बिया निमन बने खातिर दे देले कैसे करा के बांधी। हां पहले तो ठीक होगा तो बुझात रहे ना कि गिर जाई तोड़ देनी को दीदी का करतन जी रवे है जब बैठल बानी का करी रे आई दादा हो का कहती है जी का कहती है सोचनी अनु सुने ना जाके कहती है नु अपन माई जो ए दीदी जी हमर त हार्ट अटैक आ गइल जी सुन के का तोरा हरे टका गुरे का तू सुन लेली अरे बतियावत दीने में भूत देख लेलिए के ना हूं अरे बात पहले बतिए सुनी बतियावत रही दीदी जी नु अपन माई से कि हम 5 करोड़ रुपया रखले बानी हो कहते नु ए दीदी जी हम 5 करोड़ रुपया रखले बानी 5 करोड़ रुपया पागल है 5 करोड़ रुपया राजा महाराजा के घर में नहीं खा 5 करोड़ रुपया धइले बाड़ी अरे हां कहते नु कि 10 जगह जमीन ले ले बानी झूठ बोलत है ना जमीन लेवे के घर हमनी के पटिया ने के चढ़ा तो 5 करोड़ रुपया का चार्ज जानता नहीं का कहतड़ी कि हम अलगा हो जाइम नु तब घर बनाइम सब एकनी के पैसा चूस लेम आ तब घर बनाइम आ कहते नु हमर जेतना देवर पैसा देवे लसनु सब अपने भी चोरा चोरा के रखे ने अरे छोटा बताइए हमनी के मर्दा के पैसा इहे नु रख ले तड़ी जी तब बात तो तोरा नहीं के पता के रखेला इहे नु रखेलिंग करे भाई कम नु आवेला हम तनी का कहतिया कि अलगा होखम नु तो घर बनाइम खेत बधारी आ कहते नु 10 जगह जमीन ले ले बनी माई अपन माई से कह अरे छोटा की 5 करोड़ कोनो ढेर नहीं खेत तू जाना त इसे ये कहत रही कि बाबूजी मुंह रही ना बुढ़ऊ हमनी के ससुर टीटी रहन त रिटायर भइल तुम करो के 2 करोड़ रुपया मिल रहल ह आ जानते बस कम के दुनिया के मरद विदेश बावन जाते विदेश के पैसा इन्हें दुगना हो जाला हां बैंक में रखले सूद देकर बढ़ते होई तब का 4 लाख के 8 लाख होला साल में अरे छोटा की तो ये 5 करोड़ रुपया रख के मरियन तले जन हमनी को हक हिस्सा नहीं करे जानता नहीं का कहतिया का कहतई कि हमर एकनी से अलगा हो जाइम नु त अपन घर बनवाई ओए तो हम कहता नहीं कि हमनी के हक हिस्सा नहीं करे हमनी के अपन मर्द के अपना से दूर रख ले बजा कि ना दूर रह लेकिन कमा हमनी के भर पेट कहते ये भाई तोरा के दुख ना होखे देम तोरा के एजे राख मेसी लगवा दे हां तराड़ी ना पर माई के नु आही त तई के सुख दिया सन हमनी के कौन पैसा नहीं करे वाली रे रानी हमनी के मरद के पैसा सब रख के हे भगवान जी तू देखो तरा आंख खोल के देख ला आदमी कितना अत्याचार करता मन जैसे होने ओसे नून यन गला दी ह चोरी के धन मोरी में चल जा उ गलबे
करी। गोली ना छोड़ के देख, तू ना लड़बी तो मत ले, लेकिन हमारो में हक हम लड़म ना जी, हमार मरद देले बाटे पैसा, हम ना लड़म त के लड़ी जी? 5 करोड़ बाटे तो ओकरो में 1.5 करोड़ लेवल जी, बाकी बची 50 लाख ओकरो में बंटवारा होई। तब का होइबे सब करी। चीज में तो जमीन ले तो बराबर बराबर सबको के जमीन किन के उदी हन घर बनी। हमरे कहीं माटी में रहल जे रे, जिंदगी माटी में कटी हुआ लगा बिल्डिंग पिटवाई है। वो कहते नु कि सोना के लगवाई, सोना के ऊपर उरानी के बाजा हम ना बाजे देम, जहिया एथि कर दे देख ले छुरा ये करे ले, ओकरा हम नरेटी काट देम, भले हम 4 साल आ 10 साल जेल में खटम। तो चली ना अभी फरिया ले तनी जा। रानी की लाज लगाता रे कि हितई न तई माई या भौजाई बड़ा बड़ा घर में अब ओकर माई सिखावती है कि तू मत करी है काम, ओकनिए के करे दे। उ बुढ़िया न मारी न तो कोई मुंह में करा पानी न दे, पिलुआ पिलुआ मरी जोन घरा में कभी बिया पिलुआ पिलुआ कर दे तो से के कर दे तो से तहरे के देता नहीं जा। का खाती कर दे तो से नहीं तो नहीं करे जी हमार मर्द ना कमाला। कमाला हां तो कितना खालू सा कितना कमाला ना खालू सा कितना कमाला 1 करोड़ रुपया दे देले तो मार दे कितना खाने जा हमनी के बताई ना कितना कमाला कोई करोड़ रुपया दे देले देखी चाल चाय मत करी, बताई कितना कमालन जा। बताइबे हम कितना कमालन जा मर्दा से फोन लगा के पूछ कितना देला ऐसा ही 5 करोड़ रखले बानी। कहता नहीं अरे तोर मर्दा कमी रख रहे है, हमर मर्द ना कमाला, हमर मर्द कितना कमाला हमनी के ना कमाला। ठीक बनो जने पच माई दारी चढ़ैले भी नो तोरा बनात रहलो माई दारी के चढ़ैले हमें कहानी है, अलगे हो जालो हमें कहानी है। अलग हम हो खम हमरा ले ले का लगा हो जालो देखा वो खबे करब। ओए त कहत न 5 करोड़ मेरे बाटे चुपचाप 5 करोड़ हाँ। पूरा देख ले सा अब हमारा किसा नहीं खे और ऐसे नहीं खे नहीं खे हम बूढ़ा का कोई नहीं तनी के रहो सरे त हम ना लेन तनी के ले काहे ना उतर जी तना कोनी जा उतरत जी तो पर देने कोल रहती अरवा के कोल रहती ले नहीं तो तनी के गट्ठा ना दे रहा हमर मारदा देने देता तो जी मारदा कमा देता मर्दा से पूछ के कितना दे तेरा भौजी के जब सब पूछा सन काहे सब तू ही न रखेलू, एगो लिपस्टिक के गोल्डन पॉलिश किने के पैसा ना देवेलू, काहे ना देबो? गल जाई जोन दैया खा के फोकट के मोटाई बना गल जाई, समझ गुनी लौरा हां नो फादम बीजे बीजे हमार हाथ में जान फादम देख दीदी जी भले 10 साल जेल काट लेम, लेकिन हम जिंदा ना छोड़, मगर बात पैसा पा देता सही नो गाजरा मुड़े में काट के चल जेबू काहे ना जी काहे ना काट हमनी के मारे धक्का मुरे तियो दम समझ गनी चढ़बे का कपड़ा पे का चढ़बू काहे ना डर लगत तहरा ले मांगे फाड़ दे बताई। अरे मार दम के मांगे फट जाई हां त अच्छा दे मांगे तो कहत नहीं 5 करोड़ में आराम से बांट देम, जितना पैसा बा सब में कहता नहीं। हां भातरे में कइस के बर्थडे हां हमरा मरद नहीं खे ठीक बात है नु लाजिम करो मन गोतनी काट देम जी काट द। अरे नाना की मारबू अरे का करता हूं सरे सब लोग ही तो कहला तोरा लाज लगता सारे के घरे पैसा निक लगता हमें माई के मत बोला सरे माई लजगर रहते जिया के बेटी घर तांडव ना करावे एगो बेटी बनी माई के खुद जा तरह अच्छा सिखावत ऊपर रोक लेला सियाने सिखावत अपन बेटे के बेटी हमारा हई काम मत करिए, हो काम मत करिए, पैसा बचा कर रखिए। काहे सिखाइबू देख लो, अगर सलामती चाह तो दे चल जा, हम के चल जा जिंदाबाद देखो ए माई मां जाइए कन के रह ना करे जय हो चले भात चलो जाए जिले जा मत जा कर जा तू ही ये मां तू ना कुल पैसा कब चले अकाउंट में डाला तर हां तो कैसे डाले मारो खाइबा जी तू अपन घरे सही सलामत रह। अबे माई तो बता बुढ़वा मरल सेवा हम करी त माली लिया सन अब का जानी तो मारना के कमाई सब तू ही न रखले बाबू, आधा काट के दे देले हमरा के तो सब रहुए तो रखले बाबू। अरे मैं तो जो मरदा से फोन करके पूछ माई हमार सवात तो बच्चा सब तू हमारा चल जाई नो तो घर में ना कलंक लगा दे हमर सावत बन के बैठल बाड़ू तबे नु हमर बुझाई लड़ल जाला सब रखेलू ना लड़ल जाला चल माई आवत चल विदाई कर दे चुपचाप हमर माई चल जाई त आज घर में अच्छा कल है करे मने कल हम कल है करे खातिर कल ना महाभारत होई घर में अब। अच्छा देखते बनी महाभारत हां त कल डर नहीं क्या मेरा मरद का फोन लगा के पूछ काहे के हमारा दुहो तो मौगा भइल बा भेड़ुआ हां के रखले बानी हमरा के ठीक बा ठीक बा तो मरदा का तने थी चिकन में के चाट बताओ कमीनी अपना उतान होकर चला ताड़ू चिकन में के लेके चाटा तो
पैसा निकालम ठीक हां है जो ना करे जब ठुस दे में तो मोटा नहीं तुम कहो तनी के भुला जाई बोले हम ऑर्डर करके 10 साल जेल में रह चल जाई। मार तो हम मार के देख लेबू मार के देख लेबू तू मार के देख लिया सा जैसा तब का मारबे करम मारबे तू आवा छीन र कहे के मार दे मेनू हथौड़ से मांगे फट जाई चढ़ जाई बुला पोल पर मार लल पता और पैसा लिया लो हो ना दे हम दम त ले लिया लो खा लिया लो हम करम बुढ़वा के सेवा तू लोग पैसा ले बोलो मांगे फाड़ दे